ये देखो संगवारी हो, ही बगरंडा के पेड़ हे, कल गे रहेंव लाए बर, त नहीं मिलिस हे। अभी बाबू लाइस होही शायद। अउ मैं तो, मोर तबीयत खराब हे, त घरे में रहेंव मैं अभी। त कल खोजे ल गे रहेंव, त नहीं मिलिस। ए दे ही हरे, ए दांत पीरा होथे ना, तेखर दातुन करबे ना संगवारी हो, त ठीक हो जाथे। अइसे सियानन मन कहिथे, अउ बहुत झन इस्तेमाल भी करे, तेनो मन बताथे संगवारी हो। ए दे, ये पौधा बड़का भी होथे, पेड़ टाइप, लेकिन ये छोटे हरे। पंखा चालू करे ल कहे। बहुत ज्यादा बुखार चढ़ा जाथे। पानी टूटी करे बर, छिनके बर होवत हे। थोरकन ढूंढे हन, तब उठे। अभी सुई लगवा रही थे, सर्दी खांसी लगी, कोरोना ही थे। हाँ, आँखी मुँह ला घला पोंछ दे। अउ सनी ल बला तो रेंजर ला लेग दे, भले नींबू घला भेजवा दे। ले जइसे देखबो तइसे फेर सुबह फेर बलाहा देता। हाँ, हाँ। मैं अभी, एकर बाबू कहि दिस ना, तुरंत ही बुखार के भेजे, कोनो डहर मत भेजवा, गोली तो ले खा ली। तो दवाई खा रहिस हे, दोपहर में रोटी बनाए रहेंव त रोटी खा के, त दवाई खा रहिस हे, थोड़ा ठीक लगिस संगवारी हो। और अभी फिर से एला बुखार हो गए हे, बहुत तेज वाले। अब बुखार रहिथे त डॉक्टरों मन सुई लगाए कस नहीं करे करे, तेखर कारण आज नहीं लेगे हन। आज बस ला देख लेथन, दवाई देके फिर से, तहाँ फिर कल सुबह ला डॉक्टर के पास लेके जाबो। कैसे लगत हे जी? बुखार तो बहुत तेज हवय, अभी पैर हाथ ला सब ला पोंछे हंव। कमजोरी लगत हे कहत हे, अउ आँखी भी बहुत भारी भारी लगत हे कहत हे। सिर दर्द देथे? हल्का हल्का सिर भी दर्द देवत हे। ए पिरात हे? हल्का हल्का यूं पिरात हे कहत। बहुत गरम हे भाई। त खाना वाना तो बन गे हवय, अउ बस रोटी बनाए ला बाकी हे, काहे कि रोटी गरम गरम खाही तेखर लिए, पापा भी खाही, अब एहू खाही, एहू ल रोटी देबो। त बस रोटी बाकी हवय, ओला फिर जब एमन खाए ल बैठी, त रोटी बना बना के दूहूँ, त खाही, फिर रोटी खा लिही, ओखर बाद दवाई दे देबो। पैर दर्द देथे। त केतना सुतहूँ, जादा नहीं सुताओ, अउ कमजोरी लगी, सुस्तीपन कहिके थोड़ा टहले ल जावत हवय। अरे दे आगे। कैसे अंकल, आपका तबीयत? हाल चाल पूछे। अभी आत हस? थरहा लगा गे, थरहा लगा गे हमारे। हाँ, ये जा थरहा लगा गे। जात हूँ दवाई बर। गरम है ना? त जात हूँ अभी दवाई बर जाहूँ। तो रोटी बनाओ इसलिए तड़फड़ जल्दी। सान के रख लिए हो। ये दे आगे पद्मा, एहू जाथे थरहा लगाए बर। आ जाथे लगाए बर। बहुत सीखोगे? लग जाबे आप के? लेगू कहाथे। थरहा लगाए बर। का सब्जी बने? करेला। करेला? हमरे बारी के तोरे ने इतना जो जड़। लगाए होते माने? हाँ। कोहड़ा। करेला का कहिथे? करेला, करेला कहिथे। अब मुसवा भी तो बोलते हैं। हाँ, तले नहीं है, करेला सब्जी बनाए। अच्छा, तलथे तेला मुसवा कहिथे। हाँ। त मैं सनी ला दे देथव, हमन बाड़ी ले तोड़े रहेन ना, समझ जाथे। तुमा तेला दे देथव। नींबू, अच्छा, नींबू हे। नींबू हे देख। सनी, एला, एला लेके जा। हाँ। अपन बहन। हाँ, लगा, ए छुपे हे, तेन ला पहिली लगा। डॉक्टर आए, चिंटू देख के डर्रात हे। लगा ही ले सूजी। बहुत मेटर मेटर करथे। लगाए ले सूजी। वो बड़े वाला सूजी कहाँ है? खा के कोन मेर रखे हे, तुमन जाने। सोनी के नाम मैं भुला गए, वो मन लिख के नहीं धरे। उल्टी होए वाला थोड़ी है। ये खाए वाला तो निकाल दे। सूजी लगाही। मामा सूजी। तो कल उठे के रहिस हे। अभी ना 10 मिनट कम नहीं से। कोई बात नहीं, अब खा ले। उतना फेंकाए वाले झन लगाए कर भाई। का लगाही चिंटू, सूजी? का लगाही? उही लगाही। पकड़ा अब चिंटू ला, चिंटू पकड़ा अब, एला मत निकाल। पकड़ा चिंटू ला। एला घुसेर तो अंदर म रे। नहीं, अंधियार हो चुके, जाबे तो। थोकन बढ़ जा, इतना पीछे हो जा। नहीं दिखती। हाँ। हमरो मारे ऊपर का। तो नहीं होगा। नस में जान देना। अच्छी, हाँ। नस के पिराथे तो ना, नहीं पिरावे तो। देखे नहीं दिखती। देखो चिंटू, मन नहीं दिख, नहीं दिख, नहीं दिख। पिरावे मत रे। धीरे धीरे डाला था ताकि तो उल्टी मत करे। हटे ल किथे मोला, हटे ल किथे ही है, हट की। मामा, सूजी। तो एकर बाद अम्मा के पारी। थोड़ा छुआ के थोड़ा डाला। ये कहाँ पैसा था? उल्टी होही कहते हैं। बैठ जा, एक जगह बैठ ना, खड़ा कहाँ हो? पानी वानी पीबे के लिए, और कुछ? तुम्हारा है कुछ समस्या? देती बर बैठ ना, तो दोती फेंकाही। ठीक है जी। सर्दी है। वहाँ का पिला के सब एक रोज में मोर्चा भी से बुखार। तो का करम, गोली दाऊं कि? तो गोली ना है, वो दे दे, तो कहीं खाना खाए। देखा संतोषी। कहती है तोर गोली है। बुखार उखार है तो फिर लो देता हूँ। सर्दी के? ये दांत दर्द के। सर्दी उर्दी गलत है ना, चला, तुम चला। सुन ना, ये सुई लगा देते चल। ये सुन, सुई लगा देते चल। हाँ, सुई। लगा, लगा, मैं कहत हूँ। लगाए के लइक होई त लगा दे। कैसे करत होती है? एंटीबायोटिक खा लो तो। तब तक ओला गोड़ ला मिस दे, ओला गोड़ ला मिस दे कहीं। खावे तो ओला मत खावे, हैं अभी। बैठे रहिस तेन ह उठ के चिपक गए। तीनों में के? एके साथ? और ये लिवोसिट्रिजिन है, दर्द बुखार के है, एंटीबायोटिक सर्दी के। तो होगा मास्टर 100 और 60, 160। जा डॉक्टर में बेटा, जा। 40, 31। जा डॉक्टर के पास। पुप्पू, पुप्पू बोल सच। त डॉक्टर आइस हे अउ तुहर मामा ला लगिस हे सुई, अउ दवाई भी दिए हवय। कितना ठो, एक ठो लगे ना सुई, एक ठो सुई लगे, तभी बुखार थोड़ा कम हवय। कैसे लगत हे अभी? अभी थोड़ा ठीक लगत हे। कल रात के बहुत पसीना निकले रहिस हे, यही कोती आवा। त अभी थोड़ा ठीक लगत हे संगवारी हो, काबर कि रात के गोली उली खा के सोए रहे, पंखा ल बंद करवा दिए रहे, एकदम ओढ़ के सोए रहे, बहुत पसीना निकलत रहिस हे, बहुत ज़्यादा वाला पसीना। त फिर अभी थोड़ा ठीक लगत हे। सबेरे उठे हंव तेतके टाइम ले ठीक लगत रहिस हे, फिर डॉक्टर आइस हे त सुई लगवाए हंव, नस म लगवाए हंव, अइसे ए जगह में, अइसे सुई लगवाए हंव, तब जाके फिर अभी अउ ठीक लगत हे संगवारी हो। बस थोड़ा सर्दी अउ बुखार अभी भी हे, हल्का सुस्त टाइप के अभी भी लगते हे, लेकिन कल ले बहुत बेहतर लगत हे। अउ अइसे लगत हे कि फेर बुखार थोड़ बहुत चढ़ावत हे, अइसे लगत हे, लेकिन अभी बाकी सब ठीक हे संगवारी हो। संगवारी हो, मुंह के स्वाद नहीं मिलत हे, कुछ भी खात हव पता नहीं चलत हे का खात हव, अइसे लगत हे, एकदम बेकार लगत हे। कम से कम चल ठीक हे, बुखार हे त कम से कम मुंह के स्वाद ह ल रहना रहिस हे, ताकि ठीक लगथे खाए म भी। अब वैसे म फिर खाना वाना तो नहीं खिलाए संगवारी हो, मुंह के स्वाद बिगड़ जा रहिथे त, है ना? त पता नहीं चलत हे का खावत हो, का करत हो तेन ह, कुछ पता नहीं चलत हे संगवारी हो। घास फूस का खात हो, कुछ पता नहीं चलत हे। घास फूस भी खात हे। त एकदम नमक मिर्ची कुछ चीज के संगवारी हो स्वाद नहीं मिलत हे। अउ आँख एकदम अभी भी भारी भारी लगत हे संगवारी हो। ये कल सनी बिचारा एकदम मालिश वालिश करिस हे, तब जाके थोड़ा बेहतर लगिस हे। माथा म भी झंडू बाम लगाइस हे एकदम, पैर हाथ सब ला मालिश करिस हे बिचारा ह। बहुत अच्छा लगिस हे मालिश करिस त। दोपहर म तुहर मामी भी करे रहिस हे, अउ रात के सनी ह, दुनों झन मिल के सेवा करिन हे, तब जाके ठीक लगिस हे। बहुत अच्छा लगिस हे संगवारी हो, झंडू उंडू बाम लगाइन हे त। अउ फिर सबेरे के आज ले थोड़ा एदे अभी ठीक लगत हे, अभी थोड़ा गोठियाए के हालत म, कल तो बात करे के मन भी नहीं लगत रहिस हे। ठीक हे संगवारी हो। महूँ थोकन सर्दी सर्दी लगत हे, नाक अउ सिर भी थोड़ा दर्द करत हे। सनियो ल उसने लगत हे, थोड़ा सर्दी सर्दी कहत हे। सनी, तोला कैसे लगत हे? सर्दी सर्दी थोड़ा थोड़ा। अउ टेकला काबर हो गए? गोतियार खत्म हो गइस धनगांव के। अच्छा। माथा भी पिराथे? माथा नहीं पिराथे, एकदम सर्दी सर्दी लग रहा है। एहू सर्दी सर्दी लगत हे, महूँ सर्दी सर्दी लगत हे। कई असन हो। चिंटू आहे। अब मामा कहाँ गिसे बेटा? मामा कहाँ गिसे? हैं? मामा घूमू जल्दी से। हाँ, चिंटू आँखी। और नोज कहाँ है? जल्दी जल्दी बता, नोज कहाँ है? फिर हाथी लगाहूँ, जल्दी बता। नोज कहाँ है? आइज कहाँ है? हाँ? लिप्स कहाँ है? और टंग कहाँ है? और तीथ कहाँ है? Teeth, teeth, teeth. हाँ। और फोरहेड कहाँ है? और हेयर कहाँ है? वो एयर है बेटा, बाल, बाल को हेयर बोलते हैं। हाँ। और चीक्स कहाँ है? और फिंगर कहाँ है? फिंगर। हैंड, हैंड कहाँ है? श्वेता। मारू श्वेता को। देखो चिंटू कैसे रो रहा है, देखो भाई, देखो सब जने। क्या हुआ बेटा? का करथे श्वेता? मोर बाल बेटा, मोर बाल। हाथी, हाथी। श्वेता कैसे बिजरा देथे बेटा? हाथी नहीं चल। त वीडियो कैसे लगिस संगवारी हो, कमेंट करके जरूर बताओ, लाइक सब्सक्राइब करे ल झन भूलहू, अउ अपन इसने मया दुलार बनाए रखू संगवारी हो। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।